मां हाथे फोटो पाड़ता वे जो देलदर गोम, यानी ग्राम पंचायत है, न वन्ना पागती से गोम टूका। टूका गोम थी जो आदिवासी क्षेत्र पड़े, न अटा थी, अटे जो आ हाथे फोटो पाड़े रिया, अन्नो नोम है, का नोम है? मिर्की। मिर्की नोम है, जो आ फोटो पाड़ो, अनोरे चार छोरा ही, आदमी ही, पण घर ती बारे पा नी रिया, अइया तक घरे कोई आया नी ही। पुलिस प्रशासन ध्यान दे रियो नी। एक महीनो हुओ जो आ मां एक कंप्लेंट पाड़े रिया हाथे मां, अरे एक महीनो हुओ, यानी 28/7/2025 री थाणा में एफआईआर दर्ज करावी गुमशुदगी, वन्ने ती पेला हात दाड़ा, यानी हात दाड़ा परिवारे इमे ती इमा होजिया। वंती नी मलवा ती पसे परिवार वाले थाणा में गुमशुदगी दर्ज करावी। गुमशुदगी दर्ज करावे न अइया महीनो वे रियो, अइया तक कोई पुलिस वाला होजन दीदे नी के कोई सुराग नी दीदो के ओ है के, ओ है के, अटे है के, कोई एरो कोई कियो नी है। यानी कतई न कतई पुलिस वाला ध्यान नी दे रिया है। अरे गरीब परिवार आप मां पुटे जो भारे रिया हो घर, और जो झोपड़ो झोपो बनावे रियो, यानी सरकार कहे कि मैं प्रधानमंत्री आवास दियो, तो वे प्रधानमंत्री आवास से भारे हको के जते हक मलवा जोजे वो हक नी मले रियो है, जो नी मलवा जोजे वणन मले रियो है, पण जो पुटे अने भाई वर्षान वे रियो, ईरू फीरू है। ये तो घणिया मोटी मोटी सरकार बात भी करे कि मैं पानी दियो, वो ही दियो, थोरो ये तो घर नी है, पानी रा नल नी है, पीवा हारू अरगू भरवा जावो पड़े। बजारों में थे नल दे रिया ना पानी दिया ना, गरीब जो आदिवासी क्षेत्र पड़े वड़े मां ध्यान नी दे रिया। और फोटो भारो ने ए जो परिवार वाला है, ए होजे रिया ने एनो घरे जो सोरो है, एनो ध्यान राखे ने ढांढस बणावे कि आज नी ना काले आवी रा। ए अणारे जो ता वे पति ही, ए सोरा ही, नेनको नेनको ही, ने सोरा बापरो रोई रियो ही, पर का करी? ये तो गोम वाले होजे ना, ये अणारो भाई तो वही होजे ना, ये खुद होजे रिया ही, पण ये तक कोई सुराग नी मलियो। तो नी मलवा ती आपने कहो कि अणी फोटो माते ध्यान राखो, ने अणी वीडियो सब ती ज्यादा ने ज्यादा शेयर करो कि अणारो कोई सुराग मले ने अणो नेनको सोरो रे बाई मले। ए भारो सोरो खुद रोई रियो है। यानी खुद मुँह करियो सोरो रोई रियो है। तो पुलिस प्रशासन ने केवो चाहो ने नेताजी ने केवो चाहो कि आप थोड़ा ध्यान दियो। तो अणारे सोरो बापरो रोई, मने खुद दुख लागे रियो ना, मुँ अटे खुद आयो हूँ। अटे टूका माई अपन खबर मली कि अटे एक महीनो हुओ, ये तक कोई पुलिस प्रशासन ध्यान नी देतो। तो अबे खुद मुद्दा उठावणा आयो, तो अणी खबर ने सबती વધારે शेयर करजियो कि अणो ननको सोरो रे बाई हर दिन घरे आवे ने मले। नमस्कार दोस्तों, आप भारे रिया मारवाड़ी आवाज न्यूज, मुँ थां हाथी सवाराम परियार। आज ओपे आया हीरो जिला ने तहसील है देलदर ने ग्राम पंचायत है देलदर ने वन्ने पागती है ग्राम टूका। तो आपने अटे ध्यान वेई के 27 दाड़ा हुए अटे एक महिला लापता हुए, यानी गमोणी है। ये तक पुलिस प्रशासन रो खुलती नी है। कल होजे होजन पर थाको आगो न पासो हुए बणो रही, पग पर दुखवाइए, पण ये तक पुलिस वालों रो खुलती नी। जो नेता है वे कोई ध्यान देता नी है। नेता जरिए वोट लेवा आवे जरिए घणाई कहे कि थोड़ा सुख दुख में मैं हाथी आवी हो, पण ये तक कोई नेताजी अटे आया नी है। जरिए जरूरत पड़े जरिए आवे, पण आज अणारे परिवार रे जरूरत है। ए नानको नानको सोरो है, अणारे जो बाई है वा गमोणी है, पण अये तक कोई पुलिस प्रशासन ध्यान देतो। सोरो अये तक आस लगाड़न बैठो है कि आज नी न काले, आज नी न काले सोरो न पोतरावे रियो माँ बापो, पण अये तक सोरो हमें नानको ही जको हजमे रियो है कि चलो बापा कह रिया है तो आवी री, आज नी न काले आवी, पण अये तक पुलिस प्रशासन ध्यान नी देवा रे कारण ती आज 27 दाड़ा कोई ओस कोई बजार में वेता आज बजार बंद वेतो न वणन होजन लावणी पड़ती। पर वो जो आदिवासी बेल्ट पड़े रियो, आदिवासियों माते नी ध्यान देवाती है, ये तक कोई सुनवाई वे री नी है। ओपे अटे आयो तो गलत ये बात कर रही हो कि कटा गई तो न का वो, का नाम है? भोपाराम। भूमाराम। हाँ। भूमाराम। आई कदी की थी? हाँ? हाँ? महीनो हुओ ना, डेढ़ महीनो हुओ। हाँ? डेढ़ महीनो। डेढ़ महीनो हुओ। हाँ। महीनो, डेढ़ महीनो हुओ। हाँ। कोई पुलिस वाला बीजा अटे घरे आया था? पूछवा? कोई नहीं आया। कोई नहीं आया? नहीं आया? ना। तो भणवा जाएगा? हाँ। ओ। यानी ओ सबती मोटो सोरो, पन्ना पुटिया सोरी है। ओ सोरो, ए भारो, एनी नेनको नेनको ही, पण पुलिस प्रशासन रे नी ध्यान देवाती सब पेरियो। पूरा घर भारे यो के कासो है, देवे ने ओ भारो पो। एनी घोरे कोई हाव वे के तो वणरे अबार प्रशासन रे सब कुछ वेतो, पण जो आदिवासी बेल्ट परे ने वणी हिसाब थी अणो माथे नी ध्यान देवाती। भाई साहब, का नाम है आपणो? राजू। राजू। आपरे घर ती गया? कदी गई थी? 1.5 महीनो हुआ है। 1.5 महीनो हुआ है। पुलिस में गया था? पुलिस में हारे गया नो। का के पुलिस वाला? पुलिस वाला कोशिश करी है कोई नहीं। तो आज महीना वेवा आई, ये कोशिश पूरी नहीं हुई? नहीं हुई। यो? थे कटा कटा खोजी ने आया? हिंग ते खोजी है उन दिनों। नहीं मिली। नहीं मिली। बापू, का नाम है आपरो? मारो नाम दल्लो। हाँ, आप काकिया होरो लागो? मैं दादिया होरो लागो। दादिया होरो। हाँ। होरो। तो ए गमोणा थे पुल थाणा में बीजा गावी? पेला तो गया उबी ने पीयर है। हाँ। बटा ते गया खापा। बटा ते गया सडावली। बटा ते गया भाखरे में। बटा ते गया थाना में। थाना में रिपोर्ट आला ना गया। अभी तक कोई सुनवाई हो जे नहीं है। उना के ने 10 दारा काढन पसंद किया हिरोई। हिरोई अगलू केसे ना लगे गया। उना के ने काले में बालूदरा गया, पण कोई यही पतो परतो नहीं है साहब। हिरोई का साहब का की तो? साहब का मो अधिकार का मेलो। हाँ। अधिकार मेलवो क्या, जिते अधिकार आज जो के ने आज वो हमें मालूम नहीं। हाँ, के मोट बेटा थाना में कोई जगह बरे खोजवा री कोशिश करो। कोशिश करो। ये तक कोई, अभी तक कोई ठा न पड़ी। हाँ। ए के जटे मो खोजवे ते वटे हिंग गामो में आगती पागती बजारो में वटे जटे अनन वा वेतो तो वटे हिंग ते पर खोजियो, पण ये तक नहीं खोजी। वपे क्यों कानून रा हाथ लंबा है, पण आज अटे आवे टूका परिया, की कन टूका परिया के आज गरीब परिवार में एक महिला जो लापता परी वे न ये तक खोजे लावे नी दे रही है पुलिस वाला, पुलिस रा हाथ घणा ही लोबा है। ये तो एक टनके टनके माथा खोजे न सब कुछ प्रूफ करी। आज गरीब महिला है न अणन खोजे नी लावतो है, नेनको नेनको रे सोरो रे माँ है, अणन बाटी कोण करे दे, अणो बाटी रा ओजारा परा हुए, पण ये तक पुलिस वाला ने कोई नेताजी के हरम नहीं आवते। वोट लेवा हारू नेताजी घणा ही आवे, पण हमें अटे कोई आवे ध्यान देता नहीं है, क्योंकि अणोरे जरिए वोट जोजे, सिरे आवे आवे ने कहे कि हाँ बासी थोड़ो सुख दुख में कोमे आए, आज अणोरे दुखो रो पाड़ परियो, पण अये तक कोई नेताजी आवे ने पूछियो नहीं है। तो आपे नेताजी थी संपर्क करे यो, एसपी साहब थी बात करियो कि अणे गरीब परिवार रा हाथे एरे वेरियो कि आज महीना थी ऊपर दारा वेवा आया है, न अये तक अणोरी जो बेर थी घर थी बाहर ही कटे गई थी, गई थी कटे कोई केन गई थी का? ना, के नहीं कोई, कोई नहीं के नहीं। कोई नहीं की? कोई की नहीं तो? नहीं की। यो? बाहर ने नहीं रही है, तो जदू के मिली। हाँ। एनी घर थी बाहर नहीं रही थी, पण पुलिस प्रशासन ये नहीं ध्यान देता। पुलिस प्रशासन ने केवो चाहो, गरीब परिवार होमो, ने आदिवासी क्षेत्र होमो थोड़ो ध्यान राखो, ने अणोरे थोड़ी सहायता करो कि अणोरे जल्द थी जल्द अणोरे सोरो रे माँ आवे घरे ने अणन बाटी दे। आप भारता ता मारवाड़ी आवे नी चैनल ने सब्सक्राइब, लाइक, कमेंट ने शेयर करवा मत भूलजो, ने खबर ने अतरी शेयर करजो कि हिरोई जिला रा एसपी साहब ने एमपी साहब ने थानेदार साहब जागे के अणोरे परिवार रे जो सोरो रे माँ ती वणिन होजेन लावे।